बा सा, प्रणाम करूं। हाँ, हाँ, खुश रेवो, खुश रेवो, भगवान थाणी हजारी उम्र करो, घणी सारी लक्ष्मी देवो। आज याद आयगी कि बाई सा री? अरे भुआ सा, मैं एक नई फैक्ट्री खोली हूँ, तो विने उद्घाटन में आपने आणो है। नई फैक्ट्री खोली? हाँ, आ जाऊं, क्यों कोनी आऊं, मैं तो थारे 2 दिन पहले आ जाऊं। ठीक है भुआ सा, आ जाइजो टेम माथे, आप ही हो म्हारा सगा रिश्तेदार। हाँ, आऊं क्यों कोनी, मैं तो घणी आ जाऊं। हाँ, मैं ही हूँ काश थारी बुआ। ठीक। ठीक है, रख दूं? अबे कुण बच्या अपना खास रिश्तेदारों में, व्याने भी फोन कर लियो। अबे तो केवल भाई साहब ने भाभी साहब ही बच्या है। चलो, व्याने ही फोन कर लूं। हेलो। प्रणाम करूं भाभी सा। हाँ देवर जी, बोलो। हाँ, राजी रहो। अच्छा, एक अच्छी बात ही, खुशखबरी ही कि अबे मैं एक फैक्ट्री रो ओपनिंग कर रियो हूँ और आ ओपनिंग भाई साहब ने आपरे हाथों हूँ ज वेला, तो आप ही हो म्हारा सगा रिश्तेदार, तो आपने जरूर जरूर पधारनो है। हाँ, तो आवां क्यों कोनी तो, आ जावां। ल्यो, थां भाई से बात कर लो। बात करो। ल्यो, थां भाई को फोन है। हाँ छोटू, बोल। अरे भाई साहब प्रणाम, उद्घाटन में पधारनो है आपने। फैक्ट्री खोल दी की? आपरे हाथों उद्घाटन होणो है। हाँ सा, ओपनिंग आपरे हाथों ही। ठीक है, तो हमें थार भोजाई आ जावां, टिकट करार भेज दीजिए। ठीक है सा, प्रणाम, रखूं, टाइम माथे पधार जीजो। ठीक है, ओके। सबां ने तो फोन कर लियो, बस एक गांव में माँ बची है। माँ कहीं, अपनी तो सौतेली माँ है, करां के नी करां, रेवण दो, काई करनो है। थोड़ी रोटी लेता आइजो आप। हाँ, हाँ, आऊँ हूँ, आऊँ। लो, एक रोटी रख दूँ? आज तो सब्जी में मजो ही आ गयो। फोन कर दिया थे सगळा ने फैक्ट्री के उद्घाटन का? अपने सगा सगा ने हेंगा ने कर दियो सा, मैं तो आपरे, म्हारे हिसाब हूँ हेंगा ने ये फोन कर लियो, पर आजकल आदत पड़ गई, याद दिलानो पड़े, तो एक बार आप सगळा ने फोन कर वापस याद दिला दीजो। मैं या के भाई, गांव के मायने थां माँ ने भी फोन कर दूं? अरे माँ अपनी भी सगी रिश्तेदार है, सौतेली माँ है म्हारी, थाने तो हेंग ठा है। अब सौतेली है तो ही काई होगो, है तो माँ ही थाकी, फोन तो कर देता आपां, तो ही एक बार फोन तो। अरे नहीं, नहीं, थे समझो कोनी, अपने केवल खास खास और सगा रिश्तेदारां ने बुलाणो है। अरे जल्दी तैयार हो जाओ, बहुत लेट हो गया। अरे पंडित जी कठे रह गया, पंडित जी ने फोन करो। ओ ई काम मने करनो पड़ी। बेटा, अरे अम्मा जी, आयगा थे? पगे लागू। वा वा बीनणी, जीवता रो, राजी रो। अम्मा जी, थे 1 मिनट बठीन बैठो कमरा के मायने, पछे मैं लेर आऊँ, आपां सब सागे चालां। बैठो थे बठीन सोफा के माथे, है ना? हाँ, हाँ, मैं बैठूँ, थे बैठो, आ जाओ। हाँ अम्मा जी, बस आ रही हूँ। हाँ, हाँ अम्मा जी, थे बैठो, 2 मिनट आ रही हूँ मैं। सुनो। अरे धीरे बोलो थोड़ा, अम्मा जी सुन ले, धीरे बोलो। तो याने बुलाया क्यों? मैं तने साफ कियो तो मैं खास खास और सगा रिश्तेदार ने ही बुलाना है। अरे मने कोई बात नहीं सुननी, मने तो वो बताओ भाई साहब कठे पहुंचे है, बुआ जी कठे पहुंचे है? बे सब कोई कोनी आवे। क्यों? क्यों नहीं आवे? थे मने काई कियो कि सिर्फ और सिर्फ सगा रिश्तेदारां ने बुलाणो है। और यकीन मानो, आपां की सगी सिर्फ और सिर्फ आ थाकी माँ है और दूजो कोई कोनी। काई बात कर रहे हो? आ म्हारी सौतेली माँ है और सौतेली कदी सगी नहीं हो सके। म्हारा केवल सगा रिश्तेदार बुआ सा, भाई साहब, भाभी जी है। देखो जी, आज का टाइम के मायने सगो बो ही है जको दुख के मायने आडो आवे। मतलब? मतलब वो कि मैं आज एक झूठ बोली। थे मने कियो नहीं कि सगा सगा रिश्तेदारां सगळा ने पाछा फोन कर दीजो, तो मैं बे हूँ फोन कर और एक झूठ बोली। मैं सब हूँ पहली बुआ सा ने फोन करियो और फोन कर मैं बेने कियो। हेलो। हेलो। बुआ सासू जी, पगे लागूं। हाँ बींदणी, हाँ, खुश रो, खुश रो, भगवान थानो सुहाग भाग अमर रो। हाँ, वो मैं केवी थांको भतीजो, थाने ध्यान ही है, नई फैक्ट्री को उद्घाटन कर रिया है। हाँ, हाँ, मने ध्यान है, भतीजा रो फोन आयो, 2 दिन पहली आ जाऊं थाने फैक्ट्री रे उद्घाटन हूँ। हाँ, हाँ, बुआ सासू जी, मैं इयां केवी के मुसीबत आयगी। वो काई है कि जको प्लॉट को मालिक है ने, वो कह रियो है कि जब तक 50,000 रुपया बीका बाकी है, बे नहीं देवां, जब तक वो फैक्ट्री को उद्घाटन कोनी करवा देवे। तो मैं इयां केवी कि आप आता, थोड़ा 50,000 रुपया लेता आजो। म्हारे कने कठे बींदणी 50,000 रुपया? नी भाई, ना, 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 मैं तो भाई एड़ा काम करूँ ही कोनी, म्हारे कने कठे पीसा? बुआ सासू जी, 50,000 नी वे तो 20 ही लेता आजो, पर थोड़ी सी हेल्प कर दो इतनी सी आप है ना। थांको भतीजो फैक्ट्री शुरू होता ही थाने 20,000 पाछा दे देई। म्हाका सगा रिश्तेदार हो, अब आप सगा कनूं नहीं मांगां, दूजा ने कुण ने केवां है, मने आप पर विश्वास है, आप आता लेता आजो है। भाई देखूं, म्हारूं आईजी तो आऊं, म्हारा तो दुखे गोडा। 20,000 रुपया की बात करो थे। आप पर विश्वास है, आप आता लेता आजो। हाँ, आवाज कोनी आवे, हेलो। आवाज कोनी आवे। ठीक है, ठीक है, रखूं मैं, रखूं, रखूं। हेलो। सच के मायने बुआ सा फोन ही काट दियो और आबा हूँ ही मना कर दियो पीसा मांग्या जणे। और बीके बाद के मायने मैं थांका भाई साहब ने और भाभी जी ने फोन लगायो और आ ही बात दोहराई। हेलो जेठ जी, प्रणाम करूं। हाँ, ठीक है। ओपनिंग में तो आणो है आपने, ध्यान ही है आपको छोटोड़ो भाई फैक्ट्री खोल रहा है। हाँ, टिकट भेज दीजो। हाँ, मैं टिकट करवा देई, पर मैं इयां केवी के थोड़ी 20,000 रुपया की जरूरत थी। लो, थां जेठानी हूँ बात कर लो, ले ये। हाँ, बोलो देरानी जी। हाँ जेठानी जी, ओपनिंग के मायने आणो है, थांके देवर की इच्छा है कि थांके और भाई साहब के हाथ हूँ ही बे फैक्ट्री की ओपनिंग करवाई, पर मैं इयां केवी कि अचानक थोड़ी सी 20,000 की जरूरत पड़ गई, तो थे आओ जण थे लेता आजो ने। कठूं लेवां 20,000 रुपया? हैं? नहीं, नहीं, बियां तो देखो सब व्यवस्था होयोड़ी ही, पर अचानक जरूरत पड़ गई। इसी फैक्ट्री खोलबा की जरूरत ही कठे पछे? नी, कठे जरूरत ही तो कोई के आगे नौकरी कर लेता, कोई दुकान के ऊपर रह जाता, कठे कमटो कर लेता, मजदूरी कर लेता। तो देखो गर्मी घणी पड़े, जको देखां, आईजी तो आवां, टाबरां ने यान की गर्मी में परेशान कोनी करीजे, ठीक है ना? रखूं। Hello, hello. कन्ने तो पीसा ही कोनी, अर ऊंधा नाच नाचे फैक्ट्रियां खोलबा की, कठे जरूरत ही यान की फैक्ट्रियां खोलबा की। रेबा दियो आपां के, पैसा मंगावे जण कोनी जाणा। सच के मायने, मने भी बड़ो धक्को लाग्यो, जद बे लोग इयां फोन काट दियो। बुआ सा, भाई साहब, भाभी सा, सगळा ने आपकी परेशानी बताया के बाद में मैं फोन लगायो अम्मा जी ने। और मैं जियां ही अम्मा जी ने कियो कि अम्मा जी, थांका बेटा ने पैसा की जरूरत है, बे मुसीबत के मायने है, बियां ही मने अम्मा जी कियो कि बीनणी, म्हारे कन पैसा तो कोनी, पर एक सोना की चूड़ी पड़ी है, बा बेच थां कन बहुत बढ़िया पैसा हो जाई, थे बा चूड़ी ले जाओ। बस ई वास्ते मैं बुलाया है। अम्मा जी, मैं थाके गाड़ी भिजवाऊं, थे आज ही आ जाओ। हैं? हाँ, सच के मायने थांकी सौतेली माँ कन काई कोनी हो, लेकिन फिर भी ए आपका गहणा तक देबा ने तैयार होगा थांकी परेशानी के मायने। और थे ही बताओ, जका थांका बुआ सा, भाई साहब, भाभी सा कन पैसा हा, बे थांकी मुसीबत में साथ देबा हूँ मना कर दियो, पर ई सौतेली माँ के कने की कोनी हो, तो भी आपका गहणा देबा ने तैयार होगी। तो थे ही बताओ कि सगो कुण है? सगो बो ही है जको मुसीबत में आडो आवे। सुख में तो सगळा ही आवे, पर सगो हुवे जको दुख के मायने आवे। बे सब सिर्फ ओपनिंग में आवां, थांके दुख की बात सुण बे सब आणा ही कैंसिल कर दिया। तो म्हारो यकीन मानो, आपां की सगी तो सिर्फ और सिर्फ आ माँ ही है। अरे बेटा, मैं तो घणी राजी हूँ कि तू नई फैक्ट्री खोल ले। आ देख, आ। नहीं, नहीं अम्मा जी, एकी कोई जरूरत कोनी। मैं तो सिर्फ ओ ही देखबो चाहवा हा कि कुण सगो है और कुण परायो। और आज यकीन होगो कि माँ हूँ बढ़ सगो दूजो कोई कोनी होवे। मारी फैक्ट्री रो उद्घाटन तो मारी माँ रे हाथों ही होई।